श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। जे अमर ग्रंथ, जे मुक्ति पंथ, जे पंचम वेद निराला, नवजोत जगाने वाला। हरि नाम जही, हरि धाम जही। हरि नाम जही, हरि धाम जही। नाम जही, हरि धाम जही। हे जग मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। जे शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। हरि दर्श कराने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी, ये दुख हरनी। ये सुख करनी, ये दुख हरनी। ये मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल जग फंद खोल, सन्मार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। बिगड़ी को बनाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम जही घनश्याम जही। श्री राम जही घनश्याम जही। प्रभु महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। हाँ, पापियों को पाप से है तारती। हाँ, पापियों को पाप से है तारती। शुद्धजलेन शीतलीकरणं मन्त्रपुष्पाञ्जल्यः। नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च। पुष्पाञ्जलिर्मया दत्तो गृहाण परमेश्वर। लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। चरणकमलेषु मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुम्। बोल भागवत महापुराण की। सभी अपने आसनों पर बैठ जाएंगे। तो जो आज छठे दिवस की कथा है, तो हम सभी उसका आनंद लेंगे। जय श्री राधे, जय श्री राम। ओम, ओम। श्री राधे। हरि स्वस्ति श्री गणेशाय नमः। स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री सद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। श्री परमात्मने नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो संतप्रभ्रेभ्यो नमः। ॐ देयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहम्। तीर्थास्पदं शिविरञ्चि नो तं शरणम्। भृत्यार्तिहं प्रणतपाल भवादिपोतम्। वन्दे महापुरुषते चरणारविन्दम्। बंसी विभूषित करान्नवनीरदाभा पीताम्बरादरुणबिम्ब फलाधरोष्ठात्। के पूर्णेन्दु सुन्दर मुखादरविन्द नेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वहं न जाने। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम्। देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं। यत्कृपा तमहं वन्दे परमानन्द माधवम्। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम्। देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। बर्हापीडं नटवरवपुः कर्णयोर्कर्णिकारं बिभ्रद्वाससः कनककपिशं वैजयन्तीं च मालाम्। रन्ध्रान्वेर्नरद्रिसुध्यपूरेण गोपवृन्दैः वृन्दारण्यं सपदरमणं प्रविशद् गीतकीर्तिः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनम्। देवकी परमानन्दं श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुम्। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। अतुलितबलधामं हैमशैलवदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर, जय जय माखन चोर। बोलिए वृंदावन बांके बिहारी लाल की, मोर मुकुट बंसी वाले की, भागवत महापुराण की, सर्व संतों की, सत्य सनातन धर्म की। नमः पार्वती पते, हर हर महादेव। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर कारण करुणा वरुणालय भक्त वंचिता कल्पतरु श्री सच्चिदानंद पारब्रह्म परमेश्वर की ये वाङ्मय प्रतिमूर्ति श्रीमद् भागवत महापुराण। उपस्थित प्रभु चरणानुरागी भक्तिमय स्नेहमय मातृशक्ति, भगिनी शक्ति, पितृशक्ति, मंच पर आसीन संगीत वृंद, आचार्य वृंद, साधु वृंद, भगवत चरणानुरागी समस्त श्रोतृगण, समस्त प्रेम नगर निवासी, लाउड स्पीकर यूट्यूब के माध्यम से जहाँ तक भी पठानकोट के इस प्रेम नगर से सीधा कथा का लाइव दर्शन जो कर रहे हैं, सबको जय श्री कृष्ण, जय श्री राम। सिया राम मैं सब जग जानी, करूँ प्रणाम जोरी जुग पानी। इस भाव से सबका अभिवादन करते हुए, सबका वंदन करते हुए, साई महिला मंडल की तरफ से ये जो साप्ताहिक अनुष्ठान के रूप में श्रीमद् भागवत महापुराण की ये सुंदर गाथा चल रही है निरंतर, जिसमें भक्ति ज्ञान की अनेकों धाराएं बह रही हैं। आज उस प्रेम गंगा में, प्रेम नगर के इस क्षेत्र में रघुनाथ जी के इस पवित्र मंदिर के इस प्रांगण में साप्ताहिक जो ज्ञान गंगा में हम सब गोता लगा रहे हैं। आज छठे दिवस में प्रवेश कर चुके हैं। अब आज का दिन है, तो कल तो थोड़ा ही समय मिलेगा, क्योंकि कल कथा को विराम भी है और कथा की पूर्णाहुति होगी। जो भी मेरी माताएं, बहनें इस ज्ञान गंगा में गोता लगा रही हैं, प्रेम नगर में जो इस कथा में आए, कुछ न कुछ तो मिला ही होगा उनको, कुछ न कुछ लाभ तो हुआ ही होगा। नदी बह रही हो और जून महीने की गर्मी हो, तो जो उसमें गोता लगाएगा उसको ठंड तो पड़ती ही है, है ना? लेकिन गर्मी में कोई तड़फ रहा हो और नदी भी बह रही है, आलस के मारे उसमें कोई गोता नहीं लगाए तो गर्मी तो उसको परेशान करेगी ही करेगी, है ना? तो जो जहां आए, दो घड़ी यहाँ बैठ के प्रभु चर्चा का रस पान किया, कुछ न कुछ तो लाभ मिला ही होगा। जो आप आए हैं, मैं आपको पूछूं कि आपको कुछ न कुछ लाभ तो मिला ही होगा, है ना? मिला कुछ के नहीं? हाँ, मिला ना? बहुत अच्छा। तो जो नहीं आए तो उनको कैसे मिलेगा लाभ, है ना? सनमुख होई जीभ मोहि जब ही, जन्म कोटि अघ नसही तब ही। तो भगवान के सन्मुख जो जीव जाता है, भगवान उसके करोड़ों पापों का हरण कर लेते हैं। कुछ पंक्तियां मुझे याद आ रही हैं, आइए उन पंक्तियों को गुनगुनाते हुए आज की इस कथाक्रम को आगे ले चलें। जो प्रेम गली में आए नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने। जिसने कभी प्रेम किया ही नहीं, वो प्रेम निभाना क्या जाने। जो प्रेम गली में आए नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने। हरि बोल। भजन की पंक्तियां ही कुछ ऐसी है। ये प्रेम नगर है, और जो प्रेम गली में आए नहीं, प्रीतम का ठिकाना क्या जाने। कल कुछ माताएं कह रहे कि हम चार मरला से आए हैं, किसी ने कहा कि हम उधर से आए हैं। तो कहाँ आए हैं वो? प्रेम नगर में, प्रेम गली में। तो प्रीतम की खोज, प्रीतम का पता तो उनको मिला ही होगा कुछ ना कुछ। जो प्रेम गली में आए नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने। जो प्रेम गली क्या जाने। जिसने कभी, ओ जिसने कभी प्रेम किया ही नहीं, वो प्रेम निभाना क्या जाने। जिसने कभी प्रेम किया ही नहीं, वो प्रेम निभाना क्या जाने। जो प्रेम गली में हो। हाथ उठा के जय हो। मन में नहीं निर्मलता आए, मन में नहीं निर्मलता आए। कोई कितना भी उसको ज्ञान कहे, कोई कितना भी उसको ज्ञान कहे, प्रीतम का ठिकाना क्या जाने। कोई कितना भी उसको ज्ञान कहे, भगवान को पाना क्या जाने। जो प्रेम गली में आए नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने। कोई प्रेम गली में आए नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने। जिसने कभी प्रेम किया ही नहीं, वो प्रेम निभाना क्या जाने। जो प्रेम गली में, ओ। जे दुनिया गोरख धंधा है। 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 सब जग माया में अंधा है। सब जग माया में अंधा है। और जिस अंधे ने प्रभु को, जिस अंधे ने प्रभु को देखा नहीं, वो रूप बताना क्या जाने। जिस अंधे ने प्रभु को देखा नहीं, वो रूप बताना क्या जाने। जो प्रेम गली में आए नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने। जो प्रेम गली में आए नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने। जिसने कभी प्रेम किया ही नहीं, वो प्रेम निभाना क्या जाने। जिसने कभी प्रेम किया ही नहीं, वो प्रेम निभाना क्या जाने। तो भगवान गुस्सा नहीं करदे, भगवान मुस्कुरांदे कि अज्ज मिगी गालियां देआ दे न, पर केईं जन्म इ'नें बेचारें बतीत करी ओड़े तपस्या करी करियै। अज्ज इ'नेंगी झलक मेरी होआ दी, पर इ'नेंगी एह् थोड़े पता कि में नारायण आं, मेरा इ'नेंगी पता नहीं, ते मिगी गालियां देआ दे न। कोई गल्ल नहीं ऐ, भगवान उंदियां गालियां बी प्रेम समझी लै दे न, क्योंकि भक्तें दा भगवान कन्नै संबंध ऐ, और भक्तें कोला गालियां खाने गी मिला दियां और भगवान मुस्कुरांदे ऐ। इस जगत दे मालक न भगवान। थोड़ी जेही दृष्टि टेढ़ी करी ओड़नो, सारी दुनिया दी प्रलय होई सकदी ऐ, लेकिन एह् धन्य न ब्रजवासी, जिंदियां गालां बी भगवान खाइयै फिर बी मुस्कुरा दे न। तो भगवान ने गालां खादी दियां ब्रजवासी कोला, अज्ज थोड़ी म्हत्तव ऐ। वृंदावन चली जाओ ते वृंदावन च जाइयै कुसै ब्रजवासी गी चार पैसे देओ और उसी आखो कि सानू गाल कड्ढ, गाली दे सानू। इ'यां गाली नहीं दिंदे ब्रजवासी। 100-50 देओ उ'नेंगी जेबा कड्ढियै, लै भई, कुसै बी ग्वाले गी, कोई बी ब्रज दा कोई ग्वाला मिली जंदा ऐ, उसी 100-50 रपेऽ देओ ते आखो गाली देओ, ते 100-50 कन्नै ओह् आखदे, "केह् गाल देआं में तुसें?" ते जेड्डा बड्डा नोट दें ते एड्डा बड्डा गफ्फा तोलदे आ ओह्। और दिक्खो, एह् म्हत्तव ऐ, कोई में हस्सने दी गल्ल नहीं सुना दा। वृंदावन जाओ ते कोई ब्रजवासी दिक्खो, उसी 100, 200, 500 कड्ढियै देओ जेब चा। कैह्दे लेई? गाली सुनने वास्तै। ओह् फिर तुसेंगी गाली देऐ। और ओह् गाली खाने दा केह् म्हत्तव होंदा, जेह्ड़ा तुसें 100, 200, 500 खर्चेआ गाली खाने वास्तै? गाली खाइयै ते फिर गड़ाका मारना, अग्गूं हस्सना, हैं, मुस्काना ऐ, जोरियै गड़ाका मारना कि मिगी गाल लग्गी ऐ। और एह् भावना रक्खनी ऐ अपने मन च कि साढ़े कृष्ण ने बी इ'नें ब्रजवासी कोला गालियां खाद्धियां, अज्ज असेंगी दक्षिणा देइयै गालियां खानी पवा दियां, और जेह्ड़ा पैसे देइयै उत्थै गाल खाइयै बापस आई जा, इत्थै आइयै कोई किन्नियां बी गालीं देऐ, जिंदगी च कदें गुस्सा नहीं चढ़दा उसी। जे चढ़ी जा ते एह् चेता करना कि में उत्थै 200 रपेआ दित्ता ही ते फिर गाल थ्होई ही। मेरे ठाकुर जी किन्नी किरपा करा दे न मेरे उप्पर, इस प्रेम नगर दे विच मुफ्तो मुफ्त गाली मिली जा दी ने, मेरे ठाकुर जी दी किरपा है महाराज। हां, इस करी गाली खाने दा महत्व है। असें ते कोई दिंदा नहीं गाली। हां, एह् पिट्ठी ओह्ला दिंदे होने, ओह् गल्ल बक्खरी ऐ। ओह् ते सारें गी लोक बड़ा किश बोलदे ऐ, सानू बी बोलदे होने, पर सामने सामने कोई गाली देऐ और फिर गुस्सा नेईं चढ़ै, तो समझी लैना एह् बहुत बड़ी कृष्ण कृपा होई गेदी ऐ महाराज। गाली खा के भी मुस्कुराते रहना। ब्रजवासी कोला भगवान गालियां खा दे ते ब्रह्मा जी दिक्खा दे ब्रह्मलोक दे बिच्चा कि भाई ब्रजवासी किन्ने कर्म न कीते दे कि मेरे प्रभु एड्डे एड्डे गप्फे तोली तोलियै देआ दे ने, पर फिर भी मेरे प्रभु मुस्का करै करदे न, मुस्करा दे न। किन्ना तप होग इंदा। पर ब्रजवासी इस गल्ल दा पता नहीं है। रोज गाइयां चराने लेई कदे जमुना दे किनारे चली जाना, हरी हरी घास दे उप्पर गाइयां चरानियां। जेह्ड़ी उंदी ग्वाल बाल न, भगवान उंदी जूठ मीठ भी नहीं दिखदे ऐ, इन्ना प्रेम करदे ऐ ग्वालें कन्नै, उंदी जूठ मीठ तक नहीं दिखदे। ब्रह्मा गी इक बारी इस गल्ल दा गै भ्रम पेई गेआ। मधुमंगल दे मुख पर जेह्ड़ी जूठी कड़ी लग्गी दी ही, भगवान ने जीभा कन्नै छट्टी। तो ब्रह्मा ने सोचेआ कि एह् परमात्मा होई सकदा ऐ जेह्ड़ा ग्वालें दी जूठ मीठ खाई जा दा। तो ब्रह्मा ने भगवान दी परीक्षा लैने लेई भगवान दियां गाइयां बछड़े चोरी करियै ब्रह्मलोक विच लेइयै 1 साल तकर गवां ग्वाले चोरी करियै ब्रह्मलोक विच रखे। भगवान ने अपनी जोग माया कन्नै ओहो जे गाइयां बछड़े ग्वाले त्यार करी ले, अपनी माया कन्नै बनाए ते उंदे कन्नै कम्म चलांदे रेह्। ब्रह्मा गी किश नहीं आखेआ। और इक साल मगरा ब्रह्मा जी ओह् गाइयां बछड़े लौटाने लेई जिसलै वृंदावन आए ते भगवान कृष्ण वृंदावन दा ब्रह्मलोक चली गे। ब्रह्मलोक बिच जाइयै ब्रह्मा दे सिंहासन पर जाइयै कृष्ण विराजित होई गे। ब्रह्मा दे पैहरेदारें गी आखेआ भगवान कृष्ण ने कि कोई दूआ ब्रह्मा निं इत्थै आई जा। ते जिसलै असली ब्रह्मा ब्रह्मलोक बिच गेआ ते ब्रह्मा दे पैहरेदारें गै पकड़ी लेआ उसी। आखन लगे, "साढ़े मालक अंदर बैठे ते तुस केह्ड़े ब्रह्मा आए हो इत्थै ब्रह्मलोक बिच?" ब्रह्मा ने जिसलै ध्यान मारियै दिक्खेआ कि मेरी पदवी दे उप्पर भगवान कृष्ण ही चार शीश लगा करके विराजित है। कृष्ण ने अपना रूप ब्रह्मा दा बनाई लेदा ऐ और ब्रह्मा दे सिंहासन गी चला करै करदे न। ब्रह्मा समझी गे कि मेरे कोला बड़ी भारी गलती होई गेई ऐ। भगवान अग्गें मत्था टेकेआ, "प्रभु, मैं थुआड़ियां गवां ग्वाले बछड़े चोरी कीते, मिगी क्षमा करी ओड़ो।" कन्न पकड़ियै, नक्क रगड़ियै माफियां मंगै। 40 श्लोक कन्नै ब्रह्मा ने स्तुति गाई। बड़ी मुश्किल कन्नै ब्रह्मा गी माफी मिली, क्योंकि जिनें ब्रजवासियें दी खातर भगवान कृष्ण मथुरा छोड़ियै गोकुल च आए, उंदी तपस्या दे बल कन्नै खचोए, उंदी भक्ति प्रेम दे बल कन्नै खिच्चे चले आए। उ'नें भक्तें गी ब्रह्मा ने भगवान कोला इक वर्ष लेई जुदा करी ओड़ेआ। तो भगवान ने ब्रह्मा गी माफ नहीं कीता, बड़ी मुश्किल कन्नै माफी मिली। इस करियै जेह्ड़े परमात्मा दे भक्त न, उं'दे कन्नै कदें शत्रुता नहीं करनी ऐ, कदें भी द्वेष नहीं रखना, फिर परमात्मा सजा दिंदे ऐ। इस करियै जेह्ड़े भी परमात्मा दे भक्त न, भगवान दे अनेक रूप न, कुसै दी आस्था, मैं कल भी बोलेआ हा शायद, कुसै दी आस्था शंकर बिच होई सकदी ऐ, कुसै दी आस्था जेह्ड़ी ऐ राम बिच टिकी दी ऐ, कुसै दी आस्था कृष्ण बिच टिकी दी ऐ, कुसै दी आस्था हनुमान जी बिच ऐ, कुसै दी आस्था मां दुर्गा बिच ऐ, कुसै दी आस्था मां काली बिच ऐ, कुसै दी आस्था बाबा साईनाथ दे चरणें बिच ऐ। तो जेह्दी जित्थै तार जुड़ी दी ऐ, ओह् जुड़ी र'वै, ओह्दी आस्था गी ठेस नहीं लानी ऐ, क्योंकि इक्को परमात्मा अनेक रूपें बिच लीला करा दा ऐ। अस ते केईं बारी आखने, "नेईं, साढ़े आह्ला भगवान बड्डा ते इं'दे आह्ला भगवान छोटा।" पर ईर्षा नहीं कुसै कन्नै करनी, द्वेष नहीं करना। सारे उस्सै परमात्मा दा सिमरन करा दे न, इक रूप अलग-अलग ऐ। है तो एक ही मालक ऐ। और फिर जेह्ड़ा भक्तें कन्नै ध्रोह् करै, भगवान माफ नहीं करदे। ब्रह्मा दी तो पदवी गै छीनी लेई, एड्डी बड्डी उच्ची पदवी ब्रह्मा दी, तो भगवान कृष्ण ने छीनी लेई। बड़ी मुश्किल कन्नै माफियां मंगियै ब्रह्मा गी ओह् पदवी मिली। ब्रह्मा आखन लगे, "अब खाई सो खाई, आगे खाई राम दुहाई। प्रभु, इक बारी गलती होई, परतियै जिंदगी च नहीं लगा करन मैं ऐसी गलती।" और जेह्ड़ी गलती ब्रह्मा ने कीती, स्वर्ग दे राजा इंद्र ने भी गलती करी ओड़ी। जिस वेले कृष्ण ने मन च सोचेआ कि ब्रजवासी कदुआं दी मेरी भक्ति करा दे, चलो इ'नेंगी मेरी पूजा दा सौभाग्य प्राप्त होऐ, इ'नेंगी मेरी सेवा दा मौका मिली जा। एह् 56 प्रकार दे जेह्ड़े भोग बना दे, इंद्र गी भोग लोआंदे न ते इंद्र आकड़ी गेदा खाई खाइयै, मस्ती गेदा। ते ओह्दा अभिमान तोड़ने लेई भगवान ने इक नई लीला रची ओड़ी। ब्रजवासियें गी आखेआ, "तुस इंद्र दे नां दा भंडारा करदे होंदे ओ, इंद्र दे नां दा यज्ञ करदे ओ, केह् दिंदा इंद्र तुसेंगी?" ब्रजवासी आखन लगे, "बरखा बरदी ऐ, इंद्र खुश होऐ जिसलै, ते फिर फसल बूह्टे होंदे, गवां घाऽ खंदियां, हरा हरा दुद्ध दिंदियां, ते साढ़ा बी पेट पलदा ऐ।" भगवान आखन लगे, "इ'यां थोड़े पलदा ऐ, एह् ते प्राकृतिक दा निजम ऐ। सूरज दे तेज कन्नै समुंदर तपदा ऐ, भाप बनियै जिसलै ओह् जल उप्पर जंदा ऐ ते बाजू उडाइयै लेई औंदी ऐ, ते इंद्र दा कोई रोल निं ऐ। कदें इंद्र दिक्खेआ तुसें? ब्रजवासी अगले दिक्खे दे निं ऐ, अगले है गै निं, इंद्र है ते कुत्थूं दिक्खना? हून भगवान ने पूजा करानी ही अपनी, बल्ले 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 बल्ले। कदें कदें भगवान थोह्ड़े थोह्ड़े जेह् संकेत दिंदा रौंह्दा भगतें में ऐ, पर समझी ओही सकदा जेह्दी थोह्ड़ी बुद्धि शार्प ऐ, पतली बुद्धि आह्ला जेह्ड़ा, ओह् समझदा। जेह्दी बुद्धि गै मुट्टी ऐ ते उन्नै कि'यां समझना भगवान गी? भगवान ओह्दे सामनै बी आइयै खड़ोई जा ते नेईं पहचानी सकदा ना। तो भगवान संकेत दिंदा ऐ, इशारा दिंदा ऐ, समझने लेई बुद्धि चाहिदी ऐ ना। तो ब्रजवासी गी भगवान हून एह् दस्सना चांह्दे न कि में थुआड़े बिच जेह्ड़ा आए दा आं, पहचानो में कु'न आं। तो जेह्ड़े 56 प्रकार दे भोग बना दे हे, भगवान ने आखेआ, "तुस गिरिराज दी पूजा करो, गोवर्धन दी पूजा।" गोवर्धन दा इक अर्थ ऐ गायें दी वृद्धि होऐ, गोवर्धन। दूसरा, गोवर्धन पहाड़ दा नांऽ ऐ। ते भगवान गी पता कलयुग दे बिच पॉपुलेशन इन्नी होई जानी ऐ कि बड़े बड़े प्हाड़ें गी लोकें क्रेनां लेइयै, जेसीबी लेइयै, तोड़ी फोड़ियै ते ओह्दे पर बड़ी बड़ी इंडस्ट्रियां बनाई ओड़नियां। पॉल्यूशन इन्ना होई जाना ऐ, वृक्ष रौह्ने निं हैन, और मते लोकें तां ऑक्सीजन दी खातर ही मरी जाना। तो भगवान ने सोचेआ पर्यावरण दी सुरक्षा रवै। तीसरा नंबर के भगवान ने ब्रजवासियें गी अपनी पूजा दा सौभाग्य प्रदान करना हा। एक पूजे सब पूजे, सब पूजे सब जाए, एक साधे सब साधे, सब साधे सब जाए। तो भगवान सोचदे कि चलो इक दी पूजा होई जा ते ओह्दे बिच गै सब आई जंदे। एह् इंद्र दी बी पूजा करा दे, ओह् फलाने देवते दी बी, ढकाने दी बी करा दे, में इं'दे बिच नारायण विराजित आं ते मिगी एह् दिक्खा दे गै नेईं हैन। तो एह् मेरे बिच अपना मन लान। अन्यांश्चिंतयंतो मां ये जनाः पर उपासते, तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्। एक में ही आस्था, एक में श्रद्धा। साढ़ी श्रद्धा इ'यां बिखरी बिखरी दी रौंह्दी ऐ। मेरा आखने दा मतलब एह् नेईं कि तुस इक गी मन्नो ते बाकी आह्लें दी नरादरी करो। हां, सारें गी मत्था टेको। शिव जी दा कोई मंदर ऐ ते जाइयै मत्था टेको। ते जे तुस राम जी दे भक्त ओ, शंकर भगवान दे चरणें च मत्था टेकियै आखो कि प्रभु, इन्ना आशीर्वाद देई ओड़ो कि मेरी राम जी दे चरणें बिच होर प्रीति होई जा। हां, कृष्ण दे मंदर जा ते उत्थै कृष्ण भगवान दे चरणें च मत्था टेकियै, जे भोले शंकर दे उपासक ओ, तो भगवान कृष्ण दे अग्गें प्रार्थना करो कि प्रभु, मेरी भोले बाबा दे चरणें च होर गूढ़ी प्रीति होई जा। दुर्गा दे उपासक ओ, तो मंदर जाइयै मत्था टेको, मां भगवती, कृष्ण जी दे चरणें च मेरी होर प्रीति होई जा। जेह्दे बी तुस उपासक ओ, ओह्दी उपासना तो तुसें करनी ही करनी है, लेकिन मत्था सारें गी टेकना। जैसे इक नारी जेह्ड़ी ऐ, ओह् अपने पति गी समर्पित होई चुकी दी ऐ, अपने पति गी, ओह्दे लेई ते सर्वस्व पति ते है, लेकिन एह्दा मतलब एह् नेईं कि हून पति है ते सस्स पवै चुल्हे च, ससुर कोला में केह् लैना देना, जेठै कोला केह् लैना, में जठानी कोला केह् लैना, दरानी कोला केह् लैना ते देवर कोला केह् लैना, नंद पवै ढैठे दे खूहै, मी केह् लैना देना, में ते इक पति दा ओह् ऐ। नेईं, ओह्दे पति दे अंग न सारे। एह् मेरे पति देव दी सासू मां ऐ, उसी बी प्रणाम करो। एह् मेरे पति देव दे पिता न, इसी बी प्रणाम करो। एह् मेरे पति दी भैन ऐ, उसी बी नमन करो। एह् मेरे पति दे भ्राऽ न, हैं? एह् उं'दे अंग न महाराज। इ'यां गै जिन्ने बी देवता न, एह् स्वरूप ते भगवान दा ही ऐ ना। पर जित्थै थुआड़ी इक आस्था ऐ, ओह् आस्था उत्थै जुड़ी रवै। कदें बी कुसै दी निरादरी निं करनी, कदें बी कुसै दी निंदेआ निं करनी ऐ। तो भगवान ने सोचेआ, में इं'दे बिच आए दा, एह् मिगी छड्डियै ते फिर कोह्दा पूजन करा दे? इंद्र दा। इस करी प्रभु ने ब्रजवासियें कोला गिरिराज दा बहाना करियै अपना पूजन करवाने लेई गिरिराज दा बहाना लैता। ब्रजवासी भोले भाले गिरिराज दी पूजा करन लगे। नारद ने जाइयै सूचना दित्ती इंद्र गी, ते इंद्र लगा ब्रजवासियें गी तबाह करन। उं'दे घर कोठे लगा रोड़न। एह् जि'यां थोड़े दिन पिच्छै त्राही त्राही होई, इन्ना बदल बरसेआ, एह् ते कुछ बी नेईं, एह् ते खाली इ'यां डैमो हा। जेह्ड़े इंद्र ने बरशा बरसाई, दिन रात मूसलाधार बरशा चली महाराज। प्रलय काल दे समें नीले नीले, पीले पीले, काले काले बादल कट्ठे होए, ओह् बदल बरसेआ ऐ। लेकिन इंद्र ब्रजवासियों का कुछ बिगाड़ी नहीं सके। जो भगवान की शरणागति ले लेता है, फिर भगवान उसका बाल बांका नहीं होने देते। इंद्र भी हार मन्नियै जिसलै सोचन लगा कि है कु'न एह् कृष्ण, ध्यान मारियै दिक्खेआ तो कृष्ण शेषनाग दे उप्पर शयन करदे उं'दी झलक मिली। इंद्र समझी, ओहो, मैं ते बड़ा अपराध करी ओड़ेआ, ते विष्णु दा अवतार है। भगवान दियां स्तुतियां कीतियां और भगवान गी स्तुति करियै इंद्र आखदे, "मैं बड़ी भारी गलती कीती, मिगी क्षमा करी ओड़ो।" इंद्र गी भगवान ने बड़ी जल्दी माफ करी ओड़ेआ, पर ब्रह्मा गी माफ नहीं कीता। क्यों? क्योंकि ब्रह्मा ने भगवान दे जेह्ड़े प्रिय भक्त हे, उ'नेंगी 1 साल भगवान कोला दूर करी ओड़ेआ। ते जेह्ड़ी इंद्र ने गलती कीती, इंद्र दी गलती कन्नै भगवान दे जेह्ड़े प्रिय गाइयां, बछड़े, ग्वाले, जो भी ब्रजवासी हे, इंद्र दी गलती होने उप्पर ओह् भगवान दे समीप रेह्, 7 दिन गिरिराज दे थल्लै रेह्, मतलब भगवान दी छत्र छाया च रेह्। तो भगवान ने सोचेआ, जिंदी खातर में आए दा हा, इंद्र ने बेशक ने गलती कीती, पर जिंदी खातर में आए दा हा, ओह् ते मेरी शरण बिच गै रेह्, इस करी इंद्र गी भगवान ने माफ कर। तो भक्तें कन्नै भगवान दा इन्ना गूढ़ा संबंध ऐ, इन्ना घनिष्ठ संबंध ऐ, कदें भी कुसै दी निरादरी नहीं करनी। अज्ज जिन्नी भी बरशा बरसी, राजा परीक्षित आखन लगे, "गुरु जी, जेह्ड़ी बरखा ब'री ते फिर ब्रजवासी ते पानियै च रुढ़दे नजर आए होने, उं'दे बेचारें दे घर कोठे ढेई पे होने, बाढ़ इन्नी होई होनी।" शुकदेव मुनि आखन लगे, "उत्थै ते धूल उड्डा दी ही, ब्रज दे बिच इक बूंद भी पानी नहीं पेआ।" आखन लगे, "पानी कुत्थै गेआ फिर ओह्? जेह्ड़ी इन्नी बरशा ब'री ते पानी कुत्थै गेआ?" आखन लगे, "ओह् सारे दा सारा पानी अगस्त मुनि पी गे।" और इक पहाड़ दे उप्पर भगवान दा सुदर्शन चक्र चला दा हा, ओह् जिन्ना जल बरसा करै करदा हा, ओह् सुदर्शन उसी सुकांदा जा दा ऐ, और जेह्ड़ा पानी कट्ठा होइयै इक दाऽ दा निकला दा, ओह् सारा अगस्त मुनि अंजलि बनाइयै उस पानी गी पी। परीक्षित आखन लगे, "गुरु जी, में समझेआ नहीं, अगस्त मुनि पानी पी मतलब?" उ'नें आखेआ, "अगस्त मुनि जेह्ड़े हे, एह् इन्ने सिद्धियें दे मालक बनी गेदे हे, तप करी करी इन्नी इं'दे कोल सिद्धियां आई गेदियां हियां कि एह् अगस्त मुनि समुंदर गी पीयै सुकाई सकदे हे।" कैसे कैसे महाराज संत महात्मा ऋषि लोग होए। इक बारी अगस्त मुनि गी समुंदर उप्पर गुस्सा चढ़ेआ, ते पूरा समुंदर गै इक सांस बिच पीए, ढाई घुट्ट पानी बनेआ सारा समुंदर दा। केड्डा ढिड्ड होग अगस्त मुनि दा, सारा समुंदर अंदर समाई लेआ। इन्ने इन्ने तपस्वी लोक भगवान दे प्रेमी होए। ओही अगस्त जेह्ड़े न, त्रेता बिच जिस बेल्लै राम जी लंका चढ़ाई करियै वापस आए अयोध्या, तो माता जानकी आखन लगी, राम जी गी आखन लगी, "स्वामी जी, तुसें किन्ने ब्राह्मण मारे ऐ, लंका बिच जिसलै रावण मिगी लेई गेआ, हून सीता माता थोह्ड़ा प्रायश्चित करन लगी कि मेरी खातर किन्ने ब्राह्मण मरोई गे। 14,000 ब्राह्मण तो पंचवटी बिच गै, जिसलै शूर्पणखा दा नक्क कन्न कट्टे, 14,000 ब्राह्मण ते उत्थै ही मरोई गे। ते जेह्ड़े बचे दे रेह् ब्राह्मण, ओह् सारे लंका बिच चुनी चुनी मारी ओड़े। ते राम जी पता है ब्राह्मण दे अंदर राक्षसी भाव आई गेदा ऐ, एह् राक्षस बनी गेदे, तो भगवान ने उ'नेंगी तां मारेआ। भगवान एह् निं दिखदे ब्राह्मण ऐ जां क्षत्रिय, भगवान एह् दिखदे कि स्हेई रस्ते पर केह्ड़ा चला दा ऐ, चाहे ब्राह्मण होऐ, क्षत्रिय होऐ, वैश्य होऐ, शूद्र होऐ, परमात्मा ओह्दा बनी जंदा ऐ। भगवान ने जाति पाति कन्नै मतलब निं ऐ। पर माता सीता तो ममता दी मूर्ति ऐ, करुणामयी ऐ। ओह्दी मन च भावना ऐ कि मेरी बदौलत, मेरी खातर इन्ने ब्राह्मण मारे न, किन्ना पाप होया होना। ते राम जी गी आखन लगी, मेरा मन करदा ऐ कि कोई चार ब्राह्मणें गी घर सद्दियै उं'दे हत्थ पैर धोआइयै उं'दी कोई पूजा करियै उ'नेंगी कोई रोटी दा निमंत्रण देचै। अपने घर कोई चार ब्राह्मण बुलाई लैचै ताकि साढ़े पाप कटोई जान। राम जी मन गै मन मुस्कान लगे, आखन लगे, देवी, दिखगे कुतै टाइम मिली जा ते ब्राह्मण पूजगे। सीता माता आखन लगी, मेरा बड़ा मन करा दा, चलो मते नेईं ते कोई 100 ब्राह्मणें दा जग्ग करी ओड़ो इक। 101 ब्राह्मण कोई बुलाइयै ते उं'दे चरण धोइयै उ'नेंगी कोई स्वादिष्ट भोजन बनाइयै खलाई ओड़ने आं। राम जी आखन लगे, 100 ब्राह्मण हून कुत्थूं तुप्पियै लेऔगा? पर माता सीता ने जिद्द नहीं छोड़ी। राम जी आखन लगे, चलो ठीक है, तेरी ख्वाहिश पूरी करना, 100 नहीं ते दो चार 10 ब्राह्मण बुलाई लैने आं। सीता माता आखन लगी, चलो जि'यां तुं'दा मन ऐ। तो राम जी ने इक्को ब्राह्मण गी निमंत्रण दित्ता, ओह्दा नांऽ हा अगस्त मुनि। सीता गी आखन लगे, देवी, तू इक ब्राह्मण ते पैह्लें पूजियै दिक्खी लै, ब्राह्मणें गी पूजना कोई सौखी गल्ल थोड़े। ब्राह्मणें गी तृप्त करना कोई सौखी गल्ल नेईं। तू इक गै ब्राह्मण कदें पूजी ओड़े ना, तां बी ठीक ऐ। सीता माता आखन लगी, चलो इक गै बुलाओ। ते अगस्त मुनि गी बुलाई लेआ राम जी ने कि महाराज, मेरे अयोध्या च आओ, मेरे घर दा निमंत्रण स्वीकार करो। माता सीता ने सवेरै सवेला 4 बजे उट्ठियै न्हाती, आटा छानेआ, गुन्नेआ, पूड़ियां गर्मा गर्म बनान लगी, राजमा बनाए, चिट्टे चने बनाए, मुंगी दी दाल देसी घ्यो पाइयै बनाई, करेले बनाए, भिंडियां बनाइयां, घिया बनाया, 8-10 सब्जियां त्यार कीतियां। और फिर गर्मा गर्म पूड़ियां बनाइयां, खीर दा इक पतीला बनाया शैल काजू बदाम पाइयै। अगस्त मुनि आए, उ'नेंगी चरण धोइयै आसन देई ओड़ेआ बौह्ने लेई। जि'यां ओह् बैठे ते माला लेइयै जप करन लगे। जिसलै धोड़ी रोटी नेईं आंदी, चलो दो माला फेरी लैना। जि'यां ओह् माला फेरा ते इन्ने माता सीता ने इक बड़ी बड्डी थाल लैते दा, ओह्दे बिच 8-10 कौलियां सब्जी दियां सजाई दियां, बिच चार पूड़ियां रक्खियां, उप्पर ओह्दे इक पात्र कोई दित्ता, उसी ढक्कियै लेआई। लैओ महात्मा जी, खाओ। अगस्त मुनि ने ओह्दा ढक्कन उठाइयै दिक्खेआ, बिच चार पूड़ियां ते इन्नी इन्नियां कौलियां सब्जी। सीता माता आई गर्मा गर्म दो पूड़ियां होर लेइयै, महात्मा जी, भोजन शुरू करो। अगस्त मुनि आखन लगे, देवी, एह् ब्राह्मण कदें कदें खंदा ऐ ते फिर जिसलै खंदा ते शैल ही खंदा, ढिड्ड भरियै। जे खलानी ते चज्जा दी खलाओ। माता सीता आखन लगी, ब्राह्मण देवता, तुस खाना शुरू ते करो, में गरम गरम लेआंदी जन्नी आं, तुस खंदे जाओ। अगस्त मुनि आखन लगे, पां कुत्थै, में अक्खीं पां के कन्न च पां के नक्क च पां? एह् दो चार पूड़ियां ते लब्भनियां गै निं ऐ। जि'यां माता सीता ने आखेआ, गर्मा गर्म में लेआंदी जन्नी, तुस खंदे जाओ। अगस्त मुनि ने महाराज हत्थ च लैता पानी, और जो भी भगवान दा ध्यान कीता ते भोजन स्टार्ट करी ओड़ेआ। महाराज अगस्त मुनि सवेरै 10 बजे रोटी खाने गी बैठे ते 12 बजे तक खंदे रेह्। जेह्ड़ा आटा गुन्ने दा हा, ओह् सारी रोटी खाई बैठे। जेह्ड़ी खीर बनाई दी, ओह् खीर बी खाई बैठे। जिन्नियां सब्जियां बनाई दियां, ओह् सब सब्जियां बी खाई बैठे। ब्राह्मण देवता गी माता सीता आखन लगी, ओह् पतीले दे लेई पे खड़कन। सीता माता आखन लगी, ब्राह्मण देवता, होर लेई औचै। अगस्त मुनि आखन लगे, देवी, अजें ते श्री गणेश गै होआ ऐ, हल्ली ते शुरुआत होई ऐ। जिसलै इन्नी गल्ल बोली, शुरुआत होई, आखन लगी, तुस भुक्खे निं उट्ठेओ, ब्राह्मण भुक्खा जा ते बड़ा दोश लगदा घरू। तुस भुक्खे निं उट्ठेओ, में बस इंतजार, मतलब इंतजाम करनी आं। जाओ, जाओ। माता सीता ने फिर आटा गुन्नेआ, मतलब पूड़ियें लेई सब्जियां बनाइयां। अगस्त मुनि बैठे दे कि रोटी औंदी, फिर बनाइयै शुरू कीती, तरकालां पेई गेइयां। हून माता सीता ने क्या आटा गुन्नी लेआ, बड्डे बड्डे पतीले चाढ़ी ले। पूरा दिन भोजन चलदा रेहा, लेकिन अगस्त मुनि रुकने दा नांऽ निं लै दे। रात बी भोजन चलदा रेहा, पूरी रात चलदा रेहा। सवेरे दे 4 बज्जी गे, लेकिन अगस्त मुनि गी रज्ज निं होआ। माता सीता गी राती दा नींदरा, दिने दी बी थकान, राती दी बी थकान। सवेरे 4 बजे कन्नै गै गणेश जी दा चिंतन कीता, "हे गणपति, विघ्न हरो, मेरे कष्ट दूर करो, एह् ब्राह्मण तृप्त निं होआ दा, मेरी हैल्प करो।" तो गणपति जी महाराज स्वयं चली आए। गणपति जी रसोई दा कम्म लगे करन। गणेश जी पूड़ियां गर्मा गर्म कड्ढी जान, पर सीता माता थक्की दियां, कल्लियां केह् करन? तो गणेश जी ने अपनियां दोए पत्नियां बुलाई लेइयां, रिद्धि ते सिद्धि गी बुलाया। रिद्धि सिद्धि गी आखेआ, "तुस भंडार खोह्ल्ली ओड़ो।" रिद्धि सिद्धि बी बचारियां खलाई खलाई थक्की गेइयां। तो गणेश जी दे कन्नै षोडश माता दी पूजा होंदी ऐ। ओह् 16 माता आई गेइयां, पार्वती सहित लगियां अगस्त मुनि गी भोजन बनाइयै। हून स्हेलियां मतियां होई गेइयां, ग्रुप जुड़ी गेआ, पूरा महिला मंडल बनी गेआ, हैं, देवियें दा मंडल। कोई आटा छाना दी, कोई गुन्नी जा दी, कोई पेड़े करा दी, कोई बेली जा दी, कोई पकाई जा दी, कोई तड़का ला दी, कोई रेड़ा देआ दी, कोई। ते माता सीता पतीले दे पतीले चुक्की चुक्कियै अगस्त मुनि कोल लेआ दी। दूजा दिन बी, दूजी रात बी होई गेई, तीजा दिन शुरू होई गेआ, तीजी रात बी चली गेई। होंदे होंदे 5 दिन ते 5 रातां बीती गेइयां, अगस्त मुनि दा ढिड्ड गै निं भरोचने गी आवा दा। करदे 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 10 दिन 10 रात्रि अखंड नॉन स्टॉप भोजन चला दा ऐ, पर अगस्त मुनि दा पेट निं भरोचेआ। करदे करदे 15 दिन ते 15 रातां शुरू होई गेइयां। जिसलै 16वां दिन स्टार्ट होआ ना, ते सीता माता ने दुपट्टा अपने सिर गी ब'न्नी लेआ। राम जी कोल गेई, आखन लगी, "प्रभु, नेहा ब्राह्मण निं दोबारा बुलाएओ।" श्रद्धा दी बी कोई हद्द होंदी, इन्नै ते श्रद्धा दी बी लत्त तोड़ियै रक्खी ओड़ी ऐ। एह् चंगा ब्राह्मण बुलाया, रज्जने ही निं आवा। राम जी आखन लगे, "देवी, तुई गै ते शौक बड़ा ब्राह्मण पूजने दा, पूज। तूं ते 101 ब्राह्मण बुला दी, इक निं रज्जा दा तेरे कोला।" माता सीता आखन लगी, "इक बारी मेरी खलासी कराओ, परतियै निं में आखन लगी ब्राह्मण पूजने लेई।" राम जी ने अगस्त मुनि गी इशारा कराया, आखन लगे, "प्रभु, बड़ी ऐ लीला जेह्ड़ी, ब्राह्मण देवता बड़ी लीला करी ओड़ी ऐ, बस करो।" सीता माता जिसलै रोटी लेइयै आई, अगस्त मुनि दी थाल च रोटी पाई ते बल्लें गै बोलियै आखन लगी, "महात्मा जी, शास्त्रें च लिखे दा, जिसलै अद्धी रोटी खाई लैओ ते बिच पानी बी पी लैना चाहिदा।" अगस्त मुनि आखन लगे, "देवी, ओह् मिगी अग्गें गै पता, पर अद्धी रोटी होऐ ते पानी पियां ना।" माता सीता आखन लगी, "चंगा ब्राह्मण बुलाया, दिन 16वां चढ़ी गेआ, हाली एह्दी अद्धी रोटी निं होई।" राम जी अग्गें बेनती कीती, राम ने इशारा कराई ओड़ेआ, प्रभु बहुत लीला करी ओड़ी ब्राह्मण देवता। जिसलै माता सीता फिर कोई सब्जी खीर लेई आई, आखन लगे, देवी चलो मन्नी लेआ अद्धी रुट्टी होई गेई, तुस थक्की गे होने, अच्छा फिर इ'यां करो बिच पानी पलाई गै ओड़ो। सीता माता सोचन लगी, इत्थै इक दो जग्ग कन्नै जां गलास कन्नै जां बाल्टी कन्नै कम्म निं बनना। 16वां दिन चढ़ियै इत्थै भोजन खलांदे, इत्थै पता निं किन्ने टैंकर पानी लग्गना। राम जी अग्गें प्रार्थना कीती, आखन लगे, प्रभु, अद्धी रोटी लेई में मनाया ऐ मसां मुश्कल करियै, ते इ'यां करो, रोटी दी व्यवस्था हून में कीती ऐ, में थक्की दी, तुस पानी पलाई ओड़ो इ'नेंगी। ते राम जी ने अगस्त मुनि गी आखेआ, त्रेता च में राम बनियै आया, तुसेंगी भोजन कराया ऐ, जिसलै द्वापर च में कृष्ण बनियै आगा ते उत्थै तुसेंगी पानी पलागा। अगस्त मुनि आखन लगे, कोई गल्ल नहीं प्रभु, इक समाधि लागा, द्वापर आई जाना, द्वापर केह्ड़ा दूर ऐ। अज्ज द्वापर दे बिच भगवान राम कृष्ण बनियै आए, तो इंद्र ने जिन्नी वर्षा बरसाई, तो भगवान कृष्ण ने अगस्त मुनि गी बुलाया कि महाराज, त्रेता दा द्वार रेही गेदा, में पानी नहीं तुसेंगी पलाई सकेआ, ते आओ, एह् जिन्ना बी इंद्र बदल बरसा दे न, एह् सारे दा सारा पानी तुस पी जाओ। तो अगस्त मुनि ने ओह् सारे दा सारा पानी अपने पेट च समाई लेआ, इक भी बूंद पृथ्वी पर पौन नहीं दित्ती ऐ। एह् कोई मजाक आह्ली कथा नहीं ऐ, सत्य कथा ऐ। अगस्त मुनि बड़े सिद्धियें दे मालक हे महाराज, बड़े सिद्धियें दे मालक हे। रामायण दे विच अगस्त मुनि दा वर्णन आंदा ऐ। जिसलै लंका विच जा दे हे, तो जंदे जंदे उ'नें अगस्त मुनि गी मिलियै गे। और अगस्त मुनि ने आदित्य हृदय स्तोत्र दा पाठ राम जी गी दित्ता हा कि जाओ, इस स्तोत्र दा पाठ करेओ, तुआड़ी लंका दे विच विजय गै विजय होग, विजय गै विजय होग। आदित्य हृदय स्तोत्र दा पाठ अज्ज भी लोक जेह्ड़े आदित्य हृदय स्तोत्र दा पाठ करदे ऐ। बड़े बड़े भगवान दे ऐसे ऐसे भक्त होए, बड़ियां ऐसियां भगवान दियां लीलां न जि'नेंगी सुनियै इ'यां समझ नहीं औंदी कि ऐसे ऐसे लोक भी होए महाराज। अज्ज कोला 40-50 साल पिच्छे चली जाओ ते साढ़े बजुर्ग जेह्ड़े खेतरै च कम्म करदे हे ना, है ना, खेतां दे विच जाइयै कम्म करदे हे, 15-15, 20-20 रोटियां ते ओह् खाई ओड़दे हे। केईं तुआड़ियां सस्सां सनांदियां होनियां कि साढ़े सौह्रा साह्ब हे, ओह् महाराज 20-20 फुलके खाई ओड़दे हे। हैं? दिक्खेआ नेईं, पर सुनेआ ते है ना। मेरी मां भी मेरे लेई सनांदी कि मेरे जेह्ड़े नाना जी हे ना, ओह् बी काफी रोटी खंदे हे। जिसलै उ'नें रोटी खान बौह्ना ते रोटी खंदे बोलदे नेईं हे। रोटी खाने गी उ'नें बौह्ना ते उ'नें इक अपना कोड वर्ड रक्खे दा, जि'नें रोटी खलानी ऐ ते उसी पैह्लें आखना, "इद्धर आओ, में रोटी जिसलै शुरू करी लैनी ते बिच मंगनी निं ऐ।" ते भाई, रोटी भुक्खा निं में उठी जां। ते उ'नें इक इ'यां बनाए दा हा, ओह् आखदे, "चुक्कड़ चुक्कड़ चार बार, इक्कड़ दुक्कड़ बार बार।" चुक्कड़ चुक्कड़ मतलब चार चार रोटियां चार बार, ते इक्कड़ दुक्कड़ इक इक दो दो बिच औन देनी। ते चुक्कड़ चुक्कड़ चार बार, 16 ते होई गेइयां, चार चौके 16, ते इक्कड़ दुक्कड़ बार बार, समझो 20-22 रोटियां ते खंदे ही होने ऐ। पर अज्ज दे समें बिच रोटियां कोई दो दी जगह बद्ध खाई लै ते ढिड्ड जा इ'यां तनोए दा, गैस होई जंदी। कि पैह्लें लोक वर्क करदे हे, कम्म करदे हे घर दा। अज्ज कम्म सारा होई गेआ मशीनी, सारा कम्म मशीनी होई गेआ। और एह् जेह्ड़ी मशीन ऐ, एह् वर्क करना छड्डी गेई, इस करियै बमारियें दा घर बनदी जा दी। इस करियै डटियै कम्म करना ऐ, खूब मेह्नत करनी ऐ। इन्ना परिश्रम करो कि रोज दा पसीना निकले। ते नेईं ते फिर जेह्ड़े लोक पसीना नेईं कढदे ना, छे गोलियां सपेरै, छे गोलियां दपैह्‌री, छे गोलियां तरकालें। इक गोली बीपी आह्‌ली, इक गोली शुगर आह्‌ली, इक गोली थायराइड आह्‌ली, इक गोली बुढ़ापे आह्‌ली ऐ, इक गोली भुक्ख लग्गने आह्‌ली ऐ, इक गोली रोटी पचाने आह्‌ली ऐ। हैं, फक्के दे फक्के खाई चलो। ते साढ़ियां जेह्‌ड़ियां बुड्ढियां कम्म करदियां शैल डटियै, दोआई नेईं ही खंदियां। जे माड़ा जेहा कुतै कम्म बधी जंदा हा ते चल वे जमैनी दा फक्का इक लाना गर्म पानियै कन्नै, चल ठीक। हैं। कोई सौंफ दी तली लाई लेई, जमैन खाई लेई, सिर पीड़ होई जा ते माड़ा जेहा तेल मलेआ ते कोई पत्ते शत्ते सिरै गी ब'नदियां हियां ते पसीना कड्ढियै बमारी दूर। ते अज्ज कम्म अंग्रेजी दोआई पर होई गेआ। इस करियै जेह्‌ड़ा खूब पसीना कड्ढी लैंदा ऐ, ओह् बमारी कोला बचे रौंह्‌दा ऐ। खूब परिश्रम करो। नेईं कोई कम्म तुसें गी घर, कोई कम्म नेईं ऐ, इक कमरे च कोई बंद करो, लाई लैओ कोई भगवान दा कोई सुंदर भजन रिदम आह्‌ला, हैं, ते नच्चना शुरू करी ओड़ो, कड्ढो पसीना। हैं? ते जे कम्म ऐ ते करो, खूब कम्म करो, बमारियें कोला बचे रौह्‌गे। नेईं तां एह् शरीर जेह्‌ड़ा ऐ ना, एह् रोग दा घर बनी जाना ऐ। और शरीर माध्यम खलु धर्म साधनम। शरीर गै माध्यम ऐ परमात्मा दी भक्ति करने दा, परमात्मा दा नाम। खूब प्रसन्न रवो, मस्त रवो, हैं? ओह्‌दे रंग बिच रंगोए दे टैमा दा पता नेईं चलदा। तुस इत्थै प्रैक्टिकल करियै दिक्खेआ होना, इन्नी देर तुस घर नेईं बैठी सकदे। सच्च सनाओ, बैठी सकदे ओ? पलथी मारियै इन्नी देर बौह्‌ना, और 2 बजे कोला लेइयै रोज दे 7 बज्जा दे न, ते ओह्‌दे नांऽ दे बिच बैठे दे तुसें कोई थकान नेईं, कोई किश नेईं, बस ओह्‌दे रंगे बिच रंगोए रवो। कल कुछ नच्चा दियां ही देवियां, रंग चढ़ गया, हैं? कुछ गीत गा दी ही, मी बी घेरा पाए दा हा। तो बस एह् रंग चढ़े रवो, मस्त रवो। अज्ज भगवान कृष्ण इ'नें ग्वालें दे बिच रौंह्‌दे न। कृष्ण प्रेम दे बिच रंगे दे न, लेकिन इ'नें एह् निं पता कि साढ़े बिच एह् जेह्‌ड़ा कृष्ण ऐ, एह् परमात्मा ऐ। इक दिन भगवान ने ब्रजवासियें गी अपने बैकुंठ धाम दे दर्शन करवाए। बैकुंठ धाम केह् होआ? एकादशी दा दिन आया, सवेरे 4 बजे नंद बाबा उट्ठियै जमुना स्नान करने गी जंदे हे। पर नंद बाबे टैमा दा पता निं रेहा, ओह् राती दे कोई 1:30-2 बजे कन्नै गै उट्ठियै जमुना स्नान चली गे करने। उ'नें सोचेआ, "अज्ज एकादशी ऐ ते सवेरै मी सवेला न्हाने गी जाना ऐ जमुना।" ओह् दमाग बिच ओह् गल्ल घुम्मा दी ते नींदर खु'ल्ली गेई 1-1:30 दे बिच, 1:30-2 दे बिच बिच, यानी कि न्हाने गी चली गे। तीर्थें जाओ ते शामी 8-9 दे बाद च कदें बी स्नान निं करना, और 3 कोला पैह्लें बी निं करना चाहिदा। इक तीर्थ दी मर्यादा ऐ, नेईं ते फिर अनिष्ट होंदा ऐ। तुसें दिक्खेआ होना कुंभ दे मेले च किन्ने मेरी अक्खियें दिखदे दिखदे मरी गे। मेरी अक्खी दिखदे दिखदे। मैं जेह्ड़ा तुसें गी उपदेश देआ दा ना, मेरे कोला बी गलती होई। अस बी 1 बजे उट्ठियै चली गे, भई एड्डी दूरा कराया खर्ची आए आं, साई स्नान करचै अस। हैं? साधुएं कन्नै जाइयै स्नान करी लैगे। 1 बजे मैं बी उट्ठियै चली गेआ। ते जेह्ड़े बड़े बड़े महामंडलेश्वर, उ'नें अपने रथ सजाए दे, ते असें सोचेआ अग्गें अग्गें इ'नें जाना, पिच्छें पिच्छें साढ़ा इं'दे बिच जत्था चली जाना। शफारशी कार्ड बनवाई ले असें, पर जा दे किन्ने? 1 बजे। साढ़े कोला पैह्लें गै लोक, महाराज, राती 12 बजे कन्नै गै चली गे। जो बी बैरीकेडिंग कीती दी, ओह् सारी तोड़ियै ऐसी भगदड़ मची कि किन्ने लोक इ'यां मरोई गे। और अस बी बड़ी मुश्कल जान बचाई उत्थै। संयम निं ऐ। संतें कोला बी पैह्लें जेह्ड़े घ्रिस्ती लोक न, ओह् फल लैना चांह्दे हे उत्थै। ते चंगा फल थ्होएआ। किन्ने लोक मरी गे इ'यां भगदड़ बिच? इस करियै अज्ज मंदर चली जाओ, मर्यादा खत्म होई गेई। केह् आया? ते कोई गल्ल निं, सुनन देओ उसी बेचारी गी। केह् पता बिल्ली दे रूपै च किश होर निं होऐ। उन्नै बेचारी सुना दी होनी कथा। एह्दा मतलब तुस कथा बिच निं आओ, तुस उप्परे उप्परे उड्डा दे ओ। जे थुआढ़ी तार उद्धर लग्गी दी होंदी ते बिल्ली लब्भनी ही तुसेंगी। एह् बिल्ली आह्ली गल्ल सुनियै ना, मिगी इक गल्ल चेता आई। कोई मुल्ला ना मसीत पढ़ा दा हा, उन्नै इक कपड़ा बछाया ते ओह् पुट्ठे गोडे मारियै ते जो बी करदे अपना इबादत, ओह् करा दा हा। ते सामने कोई औरत निकली, उन्नै कुसै गी, अपने प्रेमी गी टाइम दित्ते दा होना मिलने दा। जिसलै ओह् निकलियै गेई जल्दी जल्दी, सोच लेई में लेट निं होई जा, उस टाइम पर में मिलना ऐ। तो जि'यां तौले तौले निकली ते जेह्ड़ा ओह् मुल्ला ने कपड़ा बछाए दा हा, उस कपड़े दे उप्पर पैर रक्खियै गेई उठी। ते मुल्ला गी चढ़ी गेआ रोह्। उन्नै आखेआ, "भलिये लोके, तुगी निं लब्भा दा में इबादत करा दा? में इत्थै भक्ति करा दा, इबादत करा दा, तू मेरे कपड़े पर पैर रक्खियै गेई।" ते उन्नै मुल्ला गी आखेआ, उन्नै आखेआ, "तू कैह्दी इबादत करा दा ऐ? में अपने प्रेमी कन्नै मिलने गी जा दी ही, मिगी तेरा कपड़ा ते दिक्खेआ गै निं, मिगी ओह् ध्यान हा कि उत्थै में पुज्जना इन्ने टैमा पर, ते में तेरा कपड़ा निं दिक्खेआ भ्रावा, गलती कन्नै पैर टिकी गेआ, पर तू केह्ड़ी इबादत करा दा? में ते इक हड्ड मास दे पुतले कन्नै प्रीत पाई दी, में इन्नी अन्नी होई गेई, तू ते उस ईश्वर दी इबादत करा दा हा, पर तुगी एह् लब्भा दा भई मेरे कपड़े पर पैर रक्खेआ, तेरी इबादत अजें कच्ची ऐ।" मुल्ला दी अक्ख खु'ल्ली गेई भई। भक्ति च इन्ने खोई जाओ कि हाथी बी I जाओ। में आखा, हाथी ते छड्डो, ओह् बी I जा, थुआढ़े कोले कोले निकली जा, ते समझी लैना कि तार पूरी जुड़ी दी ऐ। अपनी जिस कार्य विच बैठे दे, इन्ना तन मन लाइयै खुब्भी जाओ कि पता नहीं लग्गे। कोई तरखान लोहे दा कम्म करा दा हा ना, ओह् भट्ठी च गर्म लोहा करी करी ते उसी ओह्दे कुछ हथ्यार बना दा हा। लाग्गेआ बरात चली, बैंड बाजे बजदे गे, सामने सामने निकली रोड बिच, ते कुसै ने पुच्छेआ, उन्नै आखेआ, "महाराज, एह् राजे दे बेटे दी बरात इद्धरें निकली, तुसें दिक्खी?" उन्नै आखेआ, "मी निं पता, में ते अपने कम्म च व्यस्त हा।" इस करी इन्ना व्यस्त होई जाओ महाराज, जेह्ड़ा बी कम्म करना ऐ ना, रोटी पकांदे ना ते रोटी बिच ते थुआढ़ा ध्यान नेईं, सब्जी बनांदे ध्यान नेईं, ते नमक ज्यादा होई सकदा ऐ, तेल कच्चा रेही सकदा ऐ। जे थुआढ़ी रोटी दा स्वाद नेईं बनदा ते परमात्मा दी भक्ति दे बिच स्वाद बनग? इन्ना खोई जाओ कि कौन आया, कौन गया, एह् चेता ही निं रवै, इन्ने तन मन होई जाओ महाराज। ओह् जेह्ड़ी भक्ति ऐ असल बिच। जेह्ड़ा प्रसंग चला दा होऐ, थुआढ़ी तार उत्थै जुड़ी ऐ जाइयै। समें दा ध्यान निं रवै। ओह् कथा सुनी दी अंदर प्रवेश करदी ऐ। फिर इक बारी बी ऐसी सुनी दी कथा जेह्ड़ी ऐ ना, ओह् भुलदी निं ऐ। और जिसलै थोह्ड़ा जेहा हलचल होई, फिर ओह्दा सारा स्वाद किरकिरा होई जंदा ऐ। दुनिया बांका बनकर देख लिया, श्यामा का बनकर देख जरा। हरि नाम में कितनी शक्ति है, इस राह पर चल कर देख जरा। दुनिया का बनकर हो, दुनिया का बनकर देख लिया, श्यामा का बनकर देख जरा। सब अक्खां बंद करो और भगवान दे सुंदर रूप दा ध्यान करो। इ'यां गै बिल्लियां ते डिड्डू ते कुत्ते दिक्खी जा दे, कथा बिच बेहियै बी बिल्लियां लब्भा दियां न। इ'यै फिर तुसें सुपने च लब्भनी ऐ जी। फिर बिल्ली ने इ'यां करना, ते तुसें डरना, "एह् माए, आई गेई बिल्ली, खरै कुसै ने केह्ड़ा जादू करी ओड़े दा, बिल्ली बनियै आई।" जो किश सोचो, उ'ऐ किश लब्भना। थोड़ी देर बेहियै कृष्ण दा चिंतन करो, अक्खां बंद करियै। ओ दुनिया का बनकर देख लिया, श्यामा का बनकर देख जरा। हरि नाम में कितनी शक्ति है, इस राह पर चल कर देख जरा। दुनिया का बनकर हो। हरि बोल। दुनिया के चक्कर में पड़कर, दुनिया के चक्कर में पड़कर कई जन्म जूं ही बर्बाद हुए, कई जन्म जूं ही बर्बाद हुए। ओ अब शरण में हरि की, अब शरण में प्रभु की आकर के तू नाम सुमर कर देख जरा। अब शरण में हरि की आकर के तू नाम सुमर कर देख जरा। दुनिया का बन कर देख लिया, श्यामा का बन कर देख जरा। दुनिया का बन कर। हरि नाम में कितनी मस्ती है, प्रभु नाम में कितनी मस्ती है। जे पूछो प्रेम दीवानों से, जे दीवानों से। ओ इस प्रेम प्याले, इस प्रेम प्याले को प्राणी एक बार तो पी कर देख जरा। इस प्रेम प्याले को प्राणी एक बार तो पी कर देख जरा। दुनिया का बन कर देख लिया, श्यामा का बन कर देख जरा। हरि नाम में कितनी मस्ती है, इस राह पर चल कर देख जरा। दुनिया का बन कर। हरि बोल। जो भक्ति मार्ग पर चलते हैं, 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 वो जग में अमर हो जाते हैं, वो जग में अमर हो जाते हैं। जे प्यार हकीकी, जे प्यार हकीकी मोहन की तो नींद से उठ कर देख जरा। जे प्यार हकीकी श्यामा के तो नाम सुमर कर देख जरा। दुनिया का बन कर देख लिया, श्यामा का बन कर देख जरा। दुनिया का बन कर देख लिया, मोहना का बन कर, ओ साइयां का बन कर देख जरा, प्रियतम का बन कर देख जरा। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। ओ गोपाल राधे। गोविंद राधे। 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 गोपाल राधे। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। राधे श्याम। भक्ति के प्रेम रस में ऐसा गोता लगाओ कि दुनिया की सुध ना रहे। शुकदेव मुनि कहते, राजन, भगवान को ब्रह्मा भी नहीं जान सके, भगवान को इंद्र नहीं जान सके। जिन ब्रजवासियों में भगवान रहते हैं, वो ब्रजवासी भी भगवान को नहीं जान सके। तो आज भगवान के मन में आया कि मैं इनको अपना दर्शन कराऊं, मैं इनको बताऊं कि मैं कौन हूं। नंद के घर का निजम है, प्रातःकाल उठ के जमुना स्नान करते हैं और फिर शालिग्राम का पूजन होता है। ठाकुर जी दी पूजा होंदी घर च, और फिर पूरे दिन गाय दी सेवा विच ही समय व्यतीत करदे हैं, गौ सेवा। एकादशी दा दिन आया, राती दे 1-1:30 बजे उट्ठियै नंद बाबा न्हाने गी चली। जि'यां उ'नें अपनी धोती उतारी, कुर्ता पगड़ी उतारी ते जि'यां जमुना च प्रवेश कीता, टाइम निं दिक्खेआ उ'नें कि टाइम केह् होआ। जि'यां जमुना बिच प्रवेश कीता, डुबकी लगाई, तो वरुण देवता दे सपाही नंद बाबे गी पकड़ियै वरुण लोक बिच लेई गे। काफी समय होई गेआ, नंद बाबा वापस नहीं आए। यशोदा दिखदी ऐ कि इस वेले तो ठाकुरें गी स्नान होंदा ऐ, आरती दा समय हा, पूजा दा समय हा, नंद मेहर आए नहीं। समय बहुत बीत गया। कृष्ण बलराम को उठाया, "बेटा उठो, जाओ अपने नंद बाबा की सुधि लो, कहाँ चले गए हैं? अभी तक उनका कोई अता पता नहीं, जाकर के देखो तो सही कहाँ गए हैं।" भगवान कृष्ण और बलराम सीधे जमुना तट पर पहुंचे, देखा नंद बाबा की पगड़ी, नंद बाबा की धोती कुर्ता भी पड़ा है, चरण पादुका जूता पड़ा है, लेकिन नंद बाबा का कोई पता नहीं लगा। अब भगवान ने ध्यान किया कि नंद बाबा कहाँ चले गए। आवाजें लगाई, "अरे ओ बाबा, कहाँ हो, कहाँ हो बाबा?" होते तो सुनते। ध्यान लगाकर देखा, नंद बाबा कहीं नजर नहीं आए, इस पृथ्वी लोक में कहीं नजर आए नहीं। सभी लोक का ध्यान करते हुए भगवान जब वरुण लोक का ध्यान करते हैं, तो वरुण लोक में नंद की झलक पाई और नंद बाबा को बंदी बना करके रखा है, बांध के रखा।